आप सबो झन के न्योता पाके आज हमन आप सबो झन के बीच में उपस्थित हन। बहुत बहुत धन्यवाद। आप मन ए कार्यक्रम के लायक हमन ला समझो, हमन ला न्योता दे, तो एकर बर बहुत बहुत धन्यवाद। बस इतना कहना चाहूँ, धन्यवाद। हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल। ऐसे लागत गारी देथे असन। भैया, इतना बड़े कार्यक्रम हमन ना, हमर जतना भी हमर महान कलाकार हे, हमर जतना भी प्रतियोगी आए हे, ते मन हा ओकर बर आए हे, डांस करे बर। हाँ, वहाँ तो हंसा के जाए बर बस हवन बस। हमर काम अलग हे, हमर पेमेंट अलग बनथे। हाँ, बिल्कुल, गाना के हक आथे तो फिर बिल्कुल हमर ओमी भांटो एक ठो गाना सुनाही आप सबो झन ला। बिल्कुल, एक बार जोरदार ताली बजाओ, फिर एकदम वाला गाना भी सुनावत हंव। बने वो लइका धरे हा, चुपचाप कटला दे हंसते हा। ले, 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 उघा दे। ए दीदी, कैसे करे तो गरवा आथे होती। सुतत मत रहा, यहाँ भंग जगह में करवात हो कार्यक्रम, होश नहीं है तुम्हार, सुतत हो यहाँ के। यहाँ हमर आयोजक समिति कतना खर्चा करे हे। ये मन काय भे केचरा ल बहारे नहीं होत ना जाने तुमन। गजब आदमी यार तुमन। चल जोरदार ताली के साथ स्वागत करो गाना के। हाथ के टूटत ले ताली। ए आदमी कहीं भी जाबे फंसा देथे, है ना? तो कोई गायक कलाकार तो नहीं हो, लेकिन आप सबो झन के जिद हे तो फिर दू लाइन चिल्ला देथो, अच्छा लागही, ताली बजाहू। मोर छत्तीसगढ़ के माटी, तैं भारत माँ के साटी। ए मोर छत्तीसगढ़ के माटी, तैं भारत माँ के साटी। मैं तोला नवावंव माथा, महतारी आती जाती। मैं तोला नवावंव माथा, महतारी आती जाती। ओ रे हो, कुछ खोना है, कुछ पाना। कुछ खोना है, कुछ पाना रे भाई, जीवन के खेल पुराना। हाँ, हाँ रे भाई, जीवन के खेल पुराना। इही माटी म रे संगी, खेले कूदे हवन गा, इही माटी म मिल जाना। हाँ, हाँ रे भाई, इही माटी म मिल जाना। बहुत बहुत धन्यवाद सबो झन के। इसने फटाका फोड़हू यार, हमन कान में फोड़थन, वो अलग बात है, मांझा मांझा में फोड़थो तुमन ऐसे के। नैना म तोर मिसरी घुरे, बोली बैना म तोर, का जादू भरे हे नैना म तोर। बहुत बहुत धन्यवाद, बहुत सुंदर गाना सुनाए। बहुत बहुत धन्यवाद। आभार, अभिनंदन, आधार card, pan card, ration card, परिचय पत्र। एक ठन कार्ड ला भुला गेस तैं, pan card. Pan card तो गेंव काका। कहे से? हाँ। बहरा काका सब भूल जाही लेकिन कान में फटाका फोड़े हो तो बहरा हो गया महूं। मैं हा गरियाबंद जिला के छोटे से गांव कामराज में रहता हूँ, छुरा ब्लॉक पड़थे। बहुत ज्यादा अंदर गांव में हावे। और सबसे खास बात ये हावे कि आप सबके मया दुलार ह खींचत ले अतना दूर ले आथे। और मैं तो छोटे से गांव में रहता हूँ, जंगल के अंदर, जहाँ ठीक से नेटवर्क नहीं रहिस, तब मैं वीडियो बनात रहे हूँ। लेकिन आज छत्तीसगढ़ में सब्बो कोई तो नहीं जाने, आधा झन जानथे। ए निपोरवा मन ठगथे।